बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है तुसां खैरियत नाल होसो। मैं मौजूद हाँ जिला डेरा गाजी खान की तहसील कोटछुट्टा दे विच और ये जिहड़ा इलाका है बखरवा गरबी का इलाका है। मेरे पिछों तुसां देदे पियो पानी का टरबैन चलता पे बिजली के उत्ते वे और इतना जरा मंजर है बहुत ही खूबसूरत है। ये असा सारा मंजर जरा असा तो ई वीडियो निकले सो। उम्मीद है तो ये वीडियो पसंद हो सी। अगर पसंद आवे को शेयर करे सो और मेरे पेज को फॉलो ज़रूर करे सो। इंतहाई खूबसूरत इलाका, बिल्कुल पुरसकून माहौल, हर पासे सब्ज़ा सरसब्ज़ो शादाब फसलां ते सरसब्ज़ो शादाब दरख्त। ना कोई गाड़ियों का शोर, ना कोई ट्रैफिक का धुआं। साफ ते शफाफ फिजा, आलूदगी कने बिल्कुल पाक फिजा। हर पासे फितरत दे खूबसूरत रंग ते फितरत दे खूबसूरत नज़ारे। हर चीज़ दे विच अल्लाह ताला दी कुदरत। यह ज़िला डेरा गाजी खान दी तहसील कोटछुट्टा दा एक खूबसूरत इलाका बखरवा गरबी। ये बलोच कबाइल दा इलाका है। इत्थों दे लोग काश्तकारी करेंदन और माल मवेशी पलेंदन। ई इलाके दा शुमार पचात दे इलाके दे विच थिंदे। इत्थां नहरी पानी दा निज़ाम कैनी। इत्थां लोग टरबैन दे नाल अपने फसलें को सिराब करेंदन। ये एक इंतहाई खूबसूरत सरसब्ज़ो शादाब इलाका है। इत्थों दी जेरी जिंदगी है वो इंतहाई सादा है। इत्थां जेरे लोग रहंदन वो सादगी नाल अपनी जिंदगी बसर करेंदन। इत्थों